राम राम जी, मैं थाने आज एक बालाजी को और विनायक जी को सागे गीत सुनाऊं। तो सुनो थे यो बालाजी को और विनायक जी को एक साथ प्यारो सो गीत। अरे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को म्हारो गजानंद जी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे म्हारो सुसरो जी धोके हनुमान, सासू जी तो धोके गजानंद जी। रे म्हारो सुसरो जी तो धोके हनुमान, सासू जी धोके गजानंद जी। रे म्हारे सुसरा जी ने दीजो आशीर्वाद, सासू जी ने दीजो लाल लिछमी। रे म्हारे सुसरा जी ने दीजो रे आशीर्वाद, सासू जी ने दीजो लाल लिछमी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे म्हारो जेठ जी तो धोके हनुमान, जेठाणी धोके गजानंद जी। रे म्हारो देवरियो तो धोके हनुमान, द्योराणी धोके गजानंद जी। रे म्हारे जेठ जी ने दीजो आशीर्वाद, जेठाणी ने दीजो लाल लिछमी। रे म्हारे देवरिये ने दीजो रे आशीर्वाद, द्योराणी ने दीजो लाल लिछमी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को बणियो गजानंद जी। रे म्हारा मारूजी तो धोके हनुमान, मारूणी धोके गजानंद जी। रे म्हारा मारूजी तो धोके हनुमान, मारूणी धोके गजानंद जी। रे म्हारे मारूजी ने दीजो आशीर्वाद, मारूणी ने दीजो लाल लिछमी। रे म्हारे मारूजी ने दीजो आशीर्वाद, मारूणी ने दीजो लाल लिछमी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को बणियो गजानंद जी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे म्हारा बेटा तो धोके हनुमान, भैवड़ल्या धोके गजानंद जी। रे म्हारा बेटा तो धोके हनुमान, भैवड़ल्या धोके गजानंद जी। रे म्हारे बेटा ने दीजो आशीर्वाद, भगवान दीजो लाल लिछमी। रे म्हारे बेटा ने दीजो रे आशीर्वाद, भगवान दीजो लाल लिछमी। रे। रे सर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे केसर काच को बणियो रे हनुमान, मिसरी को रे बणियो गजानंद जी। रे महाराज वाया तो धोक हनुमान, बेटा तो धोक गजानंद जी। रे महाराज वाई तो धोक हनुमान, बेटा तो रे धोक गजानंद जी। रे म्हारे जवायां ने दीजो रे आशीर्वाद, बेटा ने रे दीजो लाल लिछमी। रे म्हारे बटावां ने दीजो रे आशीर्वाद, बेटा ने दीजो लाल लिछमी। रे म्हारे पाड़ोस्यां ने दीजो आशीर्वाद, पड़ोसण्यां ने दीजो लाल लिछमी। बोलो बजरंग बली की जय, गणेश जी महाराज की जय। तो यो प्यारो सो गणेश जी महाराज को और हनुमान जी महाराज को गीत है। एक साथ गावे तो दो गीत एक साथ हो। कोई भी शुभ कार्य करे, पहली चोट विनायक जी को गाया जाता, दोनों एक साथ गाया जा सके। तो थाने सगळां ने घणा घणा राम राम। हनुमान जी महाराज की, गणेश जी महाराज की कृपा थारे पूरे परिवार सहित सब पर बणी रहे। तो थाने सबने घणा घणा राम राम।